खबर शामिल कयूं पिया मीरपुर साकिरो खां। मीरपुर साकिरो तालुके में पाणीअ जी खोट खिलाफ़ आबादगारनि जो इंजीनियर ऑफिस साकिरो आॾो, एहतजाजी मुज़ाहिरो, पाणी खोट खिलाफ़ नारा। आबादगारनि अमीन कलमती, धनी बख्श लाशारी, रशीद हदियो, अब्दुल रज़ाक कलमती, अब्दुल गनी अब्बासी, वकील उम्मत हफीज़ इदरीस पलीजो ऐं ॿियनि जी अॻवानीअ में इंजीनियर ऑफिस आॾो एहतजाज। आबादगारनि जो चवणु हो त पाणी खोट शदीद अख़्तियार करे वई आहे। जानवरनि जे पीअण लाइ बि पाणी नाहे, फसल सुकी तबाह थी विया आहिनि। सामूंडी पट्टी वारो इलाइक़ो हुअण करे जर खारो थी वियो आहे। सामूंडी पट्टीअ जा माण्हू खारो पाणी पीअण ते मजबूर आहिनि। उन्हनि चयो त इंजीनियर रुगो कूड़ा दिलासा ॾेई रहियो आहे, केरु ॿुधण लाइ तयारु न आहे। इंजीनियर आबादगारनि सां गॾिजाणी रखाए फरार थी वियो, तक जा चूंडल नुमाइंदा ॾिसजनि ई नथा। हिते माण्हू उञ विघे मरी रहिया आहिनि। साकिरो बैराज मां निकिरंदड़ सवें शाखुनि मां वारी उॾामी रही आहे। उन चयो त जेकॾहिं हिकु हफ़्ते अंदरि पाणी खोट ख़तम न कई वई त घारो कराची रोड ते धरणो हयो वेंदो। रिपोर्ट करे रहिया परवेज़ अयाज़ अली कबूल, बे न्यूज़ मीरपुर।